अरे छोटी तू, और बता आज कियां आणो होयो? अरे जीजी, मैं तो थाने निवतो और बधाई देबा वास्ते आई हूँ। हाँ, म्हारे बेटा और बेटी का दोनों को सगाई ब्याव साथे ही पक्का कर दिया। अरे वाह, बहुत बहुत बधाई हो तन्ने। हाँ, तो थाने आणो है। देखो, 22 तारीख का तो बेटा को ब्याव है और 24 तारीख का बेटी को ब्याव है। थाने आणो है, दोनों ब्याव में बठे ही रहणो है। अच्छा, तू दोनों को ब्याव एक साथ ही कियां राख्यो छोटी? अरे जीजी, अब अलग अलग खर्चा करबा के मायने काई पड़्यो है, दोनों को सागे ही मांड दियो। आखिर एक ही तो घर में है ब्याव ही। एक ही घर में जाई मतलब? अरे मतलब इयां जीजी, आटो साटो कर्यो हूँ। अब थाने ठा ही है आजकल छोरियां मिलनी कितनी मुश्किल होगी। म्हारे तो बेटा की उम्र ही होबा लाग गई, ते आटो साटो कर्यो हूँ। अठीने ए दोनों भाई बहन है, बठीने बे दोनों भाई बहन है। आटो साटो? हाँ जीजी, अब काई करूँ, रिश्ता ने उडीकता उडीकता छोरा ने मोटो कर लियो। अब पछे मैं क्यो और घणो उम्र को हो जाए तो कोई दे ही कोनी सामी, ई वास्ते आटो साटो कर दियो। तो वो आगलो लड़को और लड़की काई करे है छोटी? आगे वालो छोरो ही देखो जीजी उम्र में हुगो, ई वास्ते बीको हुओ कोनी हो, जणे बे ही आटो साटो करियो। छोरी तो बढ़िया है, आगली घणी उम्र में ही कोनी, चोखी है, पढ़ी लिखी भी है। छोरो तो थोड़ो कम ही पढ़्योड़ो है, उम्र में ही है थोड़ो। पर थारी बेटी तो हाल छोटी ही है और पढ़ाई भी कर रही है बा तो। हाँ जीजी, म्हारी बेटी पढ़ाई तो कर रही है, उम्र में छोटी है वो, पर अब काई करां, देखो भाई को घर मांडबा वास्ते अब करनो ही पड़े बेना निवतो तो। तो छोटी, अपनी बेटी की पूरी जिंदगी को सवाल हो, थोड़ो घणो तो जोड़ी को तो देखती। अब आटा साटा में किस्या जोड़ी का मिले है जीजी, आटा साटा में तो देखो इयां ही मिल्या करे, पर छोरियां दोनों ही चोखी है जीजी। छोरी बा आगली नी बा ही छोटी की है, ज्यादा उम्र में कोनी, 20-22 साल की है। अरे म्हारा आली इत्ती है जीजी। अब छोरा तो देखो दोनों ही मोटा है। तू एक बार थारी बेटी ने भी तो पूछ लेती, बा काई केवे ई बारा में। अब बेटी ने काई पूछणो है जीजी, बेटी कोई मना थोड़ी करी है। बेन कदी मना करी आपका भाई को घर मांडता, बा तो कोई मना करे कोनी। चोखो भाई को घर मंड जाए। अब इयां तो देखो जीजी खुली तो मिलनी है कोनी आजकल, आटा साटा ही करना पड़े आजकल तो, चोखो कर दियो मैं तो। पर फेर भी छोटी, बीकी पूरी जिंदगी को सवाल हो, बियां आगला भी लड़का की उम्र कित्तीक है? अब हुली जीजी कोई 38-39 साल के कन्ने तो है। 38-39 साल के आसपास? छोटी, कित्तो बेमेल रिश्तो करियो है तू। कठे 20-22 साल, कठे 38-39 साल। अठीने थारो बेटो उम्र में बड़ो है, बठीने थार बेटी को हुबाळो हस्बैंड उम्र में मोटो है और दोनों ही लड़कियां छोटी है। थारो दिमाग तो खराब नी हो गयो? यान को रिश्तो कर रही है, पूरो तरह बेमेल है जको। अब काई करां जीजी, दिमाग तो घणो ही खराब कोनी, पर अब करां काई, आजकल मिले कोनी, थाने ठा है जको। अब आ करनो पड़्यो आटो साटो। पर छोटी, अब पर वर छोड़ो न जीजी, हैं, अगर देखो आटो साटो नी करती तो म्हारो छोरो तो कंवारो रह जातो है, और बेन इने खुली परणाती तो काई हो जातो, जणो घणो जोड़ी को कोई छोरो ही तो मिलतो, काई फर्क पड़े कोई छोरो मोटो है तो छोरी छोटी है तो, कुण देखे इत्तो काई है। अब ठीक है आपका घर में आपां के बीनणी बढ़िया आ जाई, बा चोखी है, ठीक है। अब जवाई उम्र में है तो है की कोनी, पर बढ़िया है नी, बे दोनों भाई बहन, ए दोनों भाई बहन, आपका घर का मायने ठीक है जीजी, मने तो सही लाग्यो, मैं तो कर दियो। पर फेर भी छोटी, देखती आंख्यां तो जीवती मक्खी कियां निगलीजे? अब जीजी बेटा मोटा हुवे ने जे निगलनो ही पड़े, करां काई। अब माँ बाप कोई गलत फैसला थोड़ी करे जीजी, कर दियो जको सही है, सब बढ़िया है। अब मैं तो ब्याव मांड दियो, थे तो ब्याव में आ जाजो बस, अब हुगो जको बढ़िया है। ठीक है, अब मैं चालूं है, सगली तैयारियां करनी है, थे याद हूँ ब्याव में जरूर आ जाजो, ठीक है जीजी, हैं? ठीक। छोटी। अरे जीजी, आओ, आओ, बैठो। हाँ, और बता। प्रणाम करूँ मासी। अरे बस, बस बेटा, खुश रहे, खुश रहे। तो बेटी आयोड़ी है अबार, है? बेटी तो 4 महीना हूँ घरे ही बैठी है जीजी। ब्याव करिया ने 6 ही महीना हुया है और 4 महीना हूँ म्हारी बेटी घर बैठी है अठे। मम्मी जी, पानी। जेर दे दे मने, जको लार छूट जावे जो। छोटी, इयां काई बात कर रही है? अरे सही कह रही हूँ जीजी, मैं काई गलत कह रही हूँ, हैं? मैं आटा साटा के मायने ब्याव करियो, मारा बेटा वास्ते इने लेर आई, इका भाई ने मारी बेटी दी, हैं? पर आज इने ब्याव ने 6 ही महीना हुया जीजी, लेकिन 4 महीना आ तो घणी सासरा के मायने बैठी है, पर मारी बेटी 4 महीना पीर बैठी है जीजी। पर मम्मी जी, इसमें मेरी क्या गलती है? थारी गलती है सगळी। थे माँ बेटियां मिल मारी बेटी ने दुख देवो छोरी ने, जण आ अठे आर पीर बैठी है आज। नहीं, नहीं मम्मी जी, ऐसा कुछ भी नहीं है। हाँ, और नहीं तो क्या। अरे मम्मी, तुमको पता नहीं है ये वहां पे माँ बेटियां मिलके क्या क्या नाटक करती है। जो यहाँ आके तो ये बहुत अच्छी बहू बनने की नाटक कोशिश करती है, और वहां है ना, आती है ना तो कुछ भी काम नहीं करती है, चुपचाप बैठ जाती है अपनी माँ के साथ, पूरा काम मेरे से करवाती है दोनों माँ बेटियां मिलके वहां पे सारा का सारा। घर की नौकरानी बना के रख दिया इन लोगों ने मेरे को वहां पे। और तो और आपको पता है मम्मी, ये वहां पे जाके ना आपकी इतनी बुराइयां करती है अपनी माँ के सामने, हर वक्त आपकी माँ के सामने ना आपके बारे में बोलती रहती है, मेरी सास ऐसी, मेरी सास वैसी, इतनी बुराइयां करती है आपकी। है नी, मैं थाने अठे इतनी सोरी राखूं, इतनी अंदर अंदर राखूं, बीके बावजूद ही थे तो माँ के सामने जा जा मारी बुराइयां करो, हैं? और इनकी माँ है ना, वहां पे हर वक्त मेरे को ताने मारती रहती है कि तेरी माँ मेरी बेटी को अच्छे से नहीं रखती है, ये नहीं रखती है, वो नहीं रखती। बिल्कुल गंवारों की फैमिली है ये। मैं कभी नहीं जाऊंगी अब वहां पे वापस। हाँ, देखो जीजी, सुणो थे काई केवे आ। तुमको पता है मम्मी, यहाँ की हर बात जाके वहां पे बताती है ये अपनी माँ को। और ये लोग इतने गंवार हैं, इनको ढंग से ना खाना खाना आता है, ना रहना आता है। नहीं, नहीं दीदी, मैंने तो कुछ भी नहीं कहा मम्मी को, ऐसा कुछ नहीं कहा। नहीं तो क्या मैं झूठ बोल रही हूँ? देखो जीजी थे, हैं, मारी पढ़ी लिखी छोरी कनूं इयां घर का काम और करावे, नौकरानी वाली जियां। काई नौकरानी बणाबा ने दी हूँ मैं बेटी, हैं? आटो साटो करियो, इको मतलब वो थोड़ी है कि इने नौकरानी बणा देई बे। पर मम्मी जी, मेरे भैया तो दीदी को ले जाने के लिए तैयार है, दीदी नहीं जाना चाहती है। थाने नी ज्यादा पंचायती करबा की जरूरत कोनी है। मारी छोरी अठे बैठी है, छो बैठी। थे तो थांका भाई ने फोन करो, थांको बैग पैक करो, जाओ, थे निकलो अठूं, थे ही थांके पीर जार बैठ जाओ बस। क्यों मम्मी जी? क्यों काई? जद मारी बेटी अगर पीर बैठी है तो थे तो सासरा में बैठ काई करो, थे ही थांके पीर बैठा रहो, जाओ। जो थांकी माँ ने ठा पड़े जूं के बेटी पीर बैठी रहे जण कियां को लागे। हाँ, यही सही रहेगा मम्मी, तभी अक्कल आएगी इन लोगों को। इसमें मेरी क्या गलती है? गलती थांकी माँ की, थांका भाई की है, ठीक है नी? मारी छोरी पीर में बैठी है, थे अठे सासरा के मायने बैठा हो। अगर बे मारी छोरी ने सही तरीका हूँ राखी होती नी, तो आज आ ई सासरे रहती। थे जाओ थांके पीर, जरूरत कोनी अठे सासरा के मायने रेबा की, जाओ थांके पीर। पर मम्मी जी। मने पर वर की कोनी सुणनो, ठीक है ने? थे ही बित्ता दिन ही पीर बैठा रहो, जित्ते मारी छोरी अठे पीर बैठी रही नी, जित्ते थे ही थांके पीर बैठा रहो। जो थांके ही माँ ने भाई ने ठा पड़े जूं के घरे बैठी रहे बेटी जण कियां को लागे। एक तो उम्र के मायने इत्तो मोटो थांको भाई, जका ने मैं मारी फूल जिसी छोरी दी, हैं? और ऊपर हूँ थे यान का नाटक करो बीके साथे। तो छोटी, थारो बेटो भी कोई उम्र के मायने छोटो कोनी है, मोटो ही है, बीके लारे भी तो थारी बहू बैठी है। जीजी, थे मने दोष देबा की कोशिश मत करो। जकी माँ की परणीजोड़ी बेटी घरे आर बैठ जावे ने पाछी, बीने पूछो क्यान को लागे। थे कोनी समझो कित्तो दोरो लागे जको। तो थे इत्ता समझदार हो जण आटा साटा करो ही क्यों पछे? पहली तो थे लोग आटा साटा करो और पछे थे इयान का नाटक करो। मारी बेटी मारे घर बैठी है तो थारी बेटी ने थारे घर बिठार राख। अर जद बेटियां ने घरे ही बिठार राखणो हो तो फेर ब्याव करबा को मतलब ही काई हो? क्यों करियो आटा साटा? बैठा रेबा देता पीरा में ही। अब अगर थारी बेटी की बीका पति हूँ नी बण रही है तो इके मायने थारी बहू को काई दोष है? जको तू इने कह रही है कि तू भी पीर जार बैठ जा। जी टाइम थे लोग आटा साटा करो हो, बी टाइम तो थे थांकी बेटियां ने पूछो ही कोनी। बस थाने थांका छोरा को घर मांडवो दिखे, मांके छोरा को घर मंड जाई, अर थांका छोरा को तो घर मंड जाई, लेकिन बी छोरी की जिंदगी बर्बाद हो जाई, वो कोनी दिखे थाने। 40-40 साल का छोरा के, 30-30 साल का छोरा के, थे 20-20, 22-22 साल की छोरियां ने लेर आओ, इत्ता बेमेल रिश्ता करो, कठूं निभी है रिश्ता? और अगर कोई एक निभा भी लेवे ना रिश्तो, तो दूजोड़ी निभाबा ही कोनी देवे। थारी बेटी घरे आर बैठ गई जण तू बहू ने ही कही कि तू थारे पीर जार बैठ जा, जित्ते थारो भाई मारी बेटी ने नी ले जावे, जित्ते तू ही पीर अठे नी आणो, तू ही पीर ही बैठी रहणो। अरे एक का चक्कर के मायने चार चार की जिंदगियां बर्बाद करो थे आटा साटा के मायने। और घणी बेन बेटियां तो आत्महत्या ही कर लेवे आटा साटा की वजह हूँ। लेकिन ईंके मायने गलती बे बेन बेटियां की कोनी, गलती है थांका माँ बापां की। ना तो थे बींका रिश्ता देखो, ना थे मेल देखो, ना थे लड़की ने पूछो, बस थांकी मर्जी थोप दो। 40 साल के लारे भेज दो, अनपढ़ के लारे भेज दो, कुण के भी लारे भेज दो। अरे थाने अगर आटो साटो करनो भी पड़े तो कम से कम एक बार लड़की की मर्जी तो पूछ लिया करो। आज तू थारी बहू ने तानो मार री है कि थारो भाई उम्र में इत्तो मोटो, जका ने मैं मारी बेटी दी, तो जी टेम का तू रिश्तो करियो, बी टेम का वो छोटो तो शायद ही हो, वो उम्र में मोटो ही हो, आज तने अचानक बीकी उम्र दीखगी। आज तू कह री है कि मारी बेटी पढ़ी लिखी है, बट जार काम कोनी करी, तो आ पढ़ी लिखी तो बी दिन भी ही जके दिन तू आटो साटो करियो, बी दिन तने आ बात समझ में कोनी आई। एक नॉर्मल इंसान की तरह ब्याह होवे नी छोटी, तो बीमें तो दो जिंदगी बर्बाद हुवे अगर हुवे तो भी, लेकिन आटा साटा के मायने तो एक ही साथ चार चार जिंदगियां बर्बाद हुवे। अनबन तो कोई दो में हुवे, लेकिन दूजोड़ा दो हुवे नी, बे तो बीच में इयां ही पिसीज जावे। थारे जवाई और बेटी के अनबन हुई, लेकिन भुगतणो थारे बेटा और बहू ने भी पड़ रियो है। अरे मने तो वो रिश्तो ही समझ में कोनी आ रियो। मामो सा ही फूफो सा है, फूफो सा ही मामो सा है, भुआ सा ही मामी सा है, मामी सा ही भुआ सा है। और बेटा तू देख, मैं मानूं थारे साथे अन्याय हुयो है, आ गलती हुई है थारे मम्मी पापा हूँ कि आटो साटो करबो हूँ पहली थारूं कोनी पूछ्यो, लेकिन देख अब जो हुगो वो हुगो, इने आपां बदल कोनी सकां, लेकिन तू थारी आगे की जिंदगी ने बर्बाद मत कर। देख बेटा, छोटा मोटा झगड़ा तो हर पति पत्नी, हर सास बहू सबके मायने होया ही करे। बीके वास्ते घर छोड़ र पीर बैठ जाणो कोई सही बात कोनी है। अगर तू पीर में बैठी तो थारी मम्मी थारे भाभी ने आपके पीर भेज देई। सोच, थारी जिंदगी खराब, थारे पति की जिंदगी खराब, थारे भाई की जिंदगी खराब और थारी भाभी की जिंदगी भी खराब। सिर्फ एक वजह हूँ कित्ती जिंदगियां बर्बाद हो जाई। काम तो देख बेटा, हर इंसान ने जीवे जीते करनो ही पड़े, चाहे कठे भी रहो। काम हूँ कोई इंसान छोटो कोनी हुवे, लेकिन इत्ती सी बात के वास्ते घर छोड़ र बैठनो, आ चीज सही कोनी। मानूं के थां लोगां का रिश्ता बहुत बेमेल है, थारे पति की उम्र बड़ी है, थारी छोटी है, तू पढ़ी लिखी है, लेकिन बेटा अब जो रिश्तो हुगो है, बीने निभाबा की ही कोशिश कर, ताकि थां लोगां की आगे की जिंदगी सही रेवे। बेटा, देख, गलती तो मारूं होगी। मैं थारी माँ ही, मैं खाली एक बार बेटा को ही सोच्यो कि बीको घर मंड जाई, पर मैं बेटी ने तो भूल ही गी कि थारा भाई को घर मांडबा के वास्ते मैं थारी जिंदगी की बलि चढ़ा दी बेटा। मैं एक बार भी तन कोनी पूछ्यो कि थारी काई इच्छा है। पर देख, मैं थारे ऊपर कोई जोर जबरदस्ती कोनी करूं बेटा, तू कोई गलत कदम मत उठाजे। आगे की जिंदगी अब थारे हाथ में है। बस थोड़ो सो तालमेल बिठा चाले तो सबकी जिंदगी आसानी हूँ निकल जाई बेटा, सबका सब आसानी हूँ निभ जाई रिश्ता। बीनणी, थाकी भी सगळा के मायने कोई गलती कोनी बेटा। थाका माँ बाप भी बेटा को घर मांडबा वास्ते थाको आटो साटो कर दियो और थाने कोई की कोनी पूछ्यो। थाकी कोई गलती कोनी बीनणी, थाने पीर जार बैठबा की कोई जरूरत कोनी। जद बड़ा लोग ही गलतियां करे तो टाबरां की काई गलती है? ए आटा साटा तो बड़ा लोग ही करे, कोई टाबर थोड़ी केवे कि माका आटा साटा करो। थे दोनों, थे बेना तो बहुत महान हो बेटा, जो आप आपके भाया का घर मांडबा के वास्ते थाकी जिंदगियां की बलि चढ़ा दी थे दोनों। मने माफ कर दीजो बेटा थे दोनों ही। थां दोनों की असली गुनहगार तो मैं ही हूँ। मैं खाली बेटा को घर मांडबा को ही सोच्यो, बेटियां की जिंदगी को कोनी सोच्यो। नहीं, नहीं मम्मी जी, आप माफी मत मांगिए, सब सही हो जाएगा मम्मी जी। मम्मी, गलती तो मेरे से भी हो गई है। मासी बिल्कुल सच कह रही है, ऐसी छोटी छोटी बातों पे मुझे ऐसे पीहर आके नहीं बैठना चाहिए। छोटी मोटी अनबन तो हर पति पत्नी और सास बहू के बीच होती रहती है। मम्मी, मैं कल वापस अपने ससुराल जाऊंगी। मैं आज इनको फोन करूंगी, मैं कल वापस चली जाऊंगी। जीजी, थे मन पहले कियो, पर मैं बी टाइम कोनी समझी जीजी। लेकिन आज मन समझ में आयगो है कि आटा साटा करनो कित्तो बड़ो पाप है, कित्ती गलत है आ चीज। पर जीजी, अब आ गलती तो मारू होगी। पर थाको बहुत बहुत धन्यवाद जीजी, के थे आज मारी चार जिंदगियां बर्बाद होबा हूँ बचा ली जीजी, थे बचा दी आज थे। देखो सा, बियां तो आटो साटो करनो ही गलत है, लेकिन अगर थाने करनो भी पड़ रियो आटो साटो, तो कम से कम एक बार पहली लड़की की मर्जी जरूर पूछ लिया करो। बिने आ चीज जरूर समझा दिया करो कि आटा साटा में कियां रिश्तो निभाणो है, क्योंकि आटा साटा के मायने एक ही डोर ऊं चार जिंदगियां बंध्योड़ी होया करे। अगर एक भी थोड़ी सी गलती करे नी तो चार की जिंदगी बर्बाद हो जावे। तो इयान को रिश्तो अगर करनो भी पड़े तो अगर आप लोग थोड़ी सी समझदारी दिखाओ नी तो चार घर बर्बाद होबा हूँ बच जाई। अगर आप लोगों ने वीडियो पसंद आयो है तो आगे शेयर जरूर करो सा। राम राम सा।